जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज के नए व्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी हमन आए रहन बारी, अब बारी निकलत हन, अब तरिया डहन जाबो। देख, चलथन तरिया डहन संगवारी हो। अउ एती काखर काखर गाय मन उती बर चरे बर आहे, देख सकथो। देखो, एक ठोक ए मेर, एक ठोक ओ मेर, दू ठोक वहां दे हे। संगवारी हो, अरे हो, चलथन अब तरिया डहन। देख सकथो, एक खुसरत हो, दूसरा मन के बारी में देख सकथो संगवारी हो, दे एक ठोक वहां दे हवय। वो तरे दइहान ला भाग के आथे संगवारी हो गाय मन ह। वो देख सकथो, ओ दे हमर तरिया, देख सकथो संगवारी हो, ओ दे। ए झटका हरे संगवारी हो, एला छुबो त झटका लगथे, देख सकथो। झटका करेंट मारथे ना बेटा। हाँ। अउ पहुँच गए संगवारी हो तरिया। अउ एक दिन इही मेर पेरा लात रहेन, देख, वहाँ दे मर जाथन पेरा लाए बर संगवारी हो। देख सकथो, देख सकथो पीपल पे कई अच्छा अच्छा पत्ता हवे संगवारी हो, एकदम गुजगुजी। आगे संगवारी हो तरिया देख सकथो, आगे हमन संगवारी हो तरिया। पहली काक दिन हमर घर में पानी नहीं रहिस, सब वहाँ दे मर जात रहे। देख सकथो, वहाँ दे मेर बोर हवे ते में। अउ संगवारी हो, चलथन आगे। आगे घर जाबो बेटा। हाँ। घर जाबो। अब पीपल के पेड़ ला देख सकथो, पूरा पूरा अच्छा हे संगवारी हो। अउ संगवारी हो, आज बर पेड़ हे पगला। बर पेड़। हाँ। अउ संगवारी हो, देख सकथो, अच्छा हे, एकदम सुंदर हे। अउ संगवारी हो, आज के नया व्लॉग में आज आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट करके बताहू। अच्छा लगिस त लाइक करहू, सब्सक्राइब करहू। फिर मैं अपन नेक्स्ट व्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार।